नू कहा करे। कोनी जमा। ओ ताऊ। हाँ, विक्की। राम राम बेटा। राम राम तो ठीक सै। घरां ठीक सै के? घर ने तो ठीक सै। तै ठीक रहना चाहो, को रहना चाहता? बेटा, मैं तो ठीक ए हूँ। मैं तो न्यू पूछ रही, घर परिवार में सारा सौदा ठीक ठाक है, जै तो जिक्र करया था बेटा। या तेरा चेहरा पे जो खुशी है ना ताऊ, मैं न्यू कोनी चाहता कि इस खुशी ने मैं तेरे दुख में बदलूं। मतलब बेटा? मतलब यो है, कई बार समझा ली मन्ने तेरे ते हिंदी में, अर तेरे हिंदी में समझाई होड़ी बात समझ में कोनी आती। मन्ने तेरे ते नू कही थी कि जो यो किल्ला सै, यो तू मन्ने दे दे। तन्ने बेरा है, मन्ने फैक्ट्री लगाणी है, पैसे तन्ने चाहिए, मैं पैसे देण लाग रहा, उसके बाद भी वे हरकत करण लाग रहा है। के बात? बेटा, ये तन्ने बेरा मेरी दादा लाई जमीन सै, अर इस टुकड़े के सहारे मैं तो कमाई खाण लाग रहा हूँ। अर बेटा देख, देख विक्की, बुरा मान चाहे भला मान, जमीन मैं है ना देऊँ कोनी भैया। के कहा है, एक बार फिर कहिए। बेटा, उन्होंने कहा अगर बुरा मान चाहे भला मान, जमीन देऊँ कोनी मैं या। मेरी बात सुन। बेटा, आराम तै बात कर। विक्की नाम है मेरा। हाँ। अरे, जो चीज मन्ने प्यार ते नहीं मिले ना, उसने मैं खोस लिया करूँ। क्या कर लिया करूँ? क्या कर लिया करूँ? न्यू किस तरह खोस लेगा? मेरी जमीन है, गाम राम जी हो जागे हिब्बे। किस तरह खोस लूंगा? हाँ। हैं? हाँ। किस तरह खोस लूंगा? हाँ, बता। हैं? जान तै खो दूंगा। किस तरह? बेटा, गाम राम। चुप रह, बोलना ना। जो यो किला है ना, मैंने सोच ली, इस पे फैक्ट्री बनाऊंगा तो बनाऊंगा, चाहे गांव का सरपंच आ जाओ, मन्ने नहीं रोक सकता, समझ गया? अरे, या बात दोबारा नहीं समझाऊंगा, हिंदी में समझ में आ जाएगी तो ठीक सै। बेटा, चाहे किम्मे कर ले, या जमीन है ना, चाहे मन्ने जान तै मार दे, जान तै मार देगा ना, तो ए तन्ने मिल सके, मैं न्यू कोन दूँ। और चाहे किम्मे कर लिए, और तू धमकाओ है ना बेटा, एक बात बताऊँ, ऊपर आले तै डर ले। सुन मेरी बात, जान तै मार देगा, जान तै मार देगा नहीं, मैं कह्या कोनी करूँ, कर दिया करूँ, समझ गया? हाँ, तो तू कर लिए, जा, तेरा जी में हुआ। काल तक का टाइम तेरे धोरै है, या तो आके साइन कर जिए चुपचाप कागजां पे, 5 लाख रुपए ले जिए, नहीं तो फिर अपना आप साइन हो जाएंगे। बेटा, विक्की, विक्की, बात तो सुन बेटा। देख, जमीन है ना मेरी, कम से कम 30 लाख रुपए जमीन है, तू 5 लाख रुपए दे, फिर भी न्यू देख, इस चीज ने सोच, देख, तड़का गाम राम के कहेगा तन्ने बेटा? ताऊ, देख मैं कितना बढ़िया बालक हूँ, मैं तन्ने 5 लाख रुपए देण लाग रहा, और जब नहीं दूंगा तो क्या कर लेगा? क्या कर लेगा तू? क्या कर लेता बेटा? जा। सही बात है, आजकल जमाना शैताना करे गया, शरीफां तो कोई पूछे ही कोनी। भगवान भी इस तरह का साथ देवे है। म्हारे भी एक छोरा हुंदा ने, तो इसका भोभरा ने पाड़ के री मिनट दो में। पर करां के, भगवान ने औलाद दे कोन दी, छोरी छोरी दे दी। आज देखां गाम राम ने। हे भगवान भाई, करड़ा काम हो रहा दुनियादारी का। ओए, उरै नै आ। रेल होया जा सै, भीतर के ब्या रह्या सै? हाँ माँ। तन्नै मैं ना दिखदी, सीधा जाण लाग रह्या सै। एक बात बता, मन्नै कह्या था वो काम करया सै के ना? माँ, वो ही काम करण गया था, ढंग तै समझाया उसने, फिर भी कोनी मानता। नू बोल्या, जमीन तेरे जब्बे नाम हो सके है, जब इस दुनिया में नहीं रहूंगा। फिर यो कोई बड्डा काम सै? एक चीटी मार दी, नू सोच लिए। मन्नै तो इसा लागै सै, तेरे बाप का खून लजावेगा तू। तेरे यो भी बस का कोन्या के, उसकी इच्छा थी अक यो किला म्हारे नाम होना चाहिए, पर तू ऊंट का ऊंट नू ये पाल के ना, मैं तो बस दुखी होई। माँ, या बात बापू ने सोच रखी थी ने, तो या पूरी होगी, और जल्दी जल्दी पूरी होगी, ठीक है? यो सपना पूरा करणा सै तो करणा सै, और तन्नै बेरा सै ना, वा जमीन कितनी जरूरी सै अपणे खातर। मन्नै बेरा सै माँ, आदमी ने जितना जीणा जरूरी है ना, उतनी अपने वा जमीन जरूरी है। बस तो फिर, मन्नै तेरे तै उम्मीद सै, एक वो तो किसे कर्म का सै कोनी टिंगर, हैं? उसने तो कहणा बेकार सै, वो तो सुणे ए कोनी, अणगोळी बात करके अर लिकड़ जा सै। अर सुण, हर हाल में वा जमीन अपनी होनी चाहिए। माँ, कल तक का टाइम दिया है उसतै, अर कह आया हूँ, या तो आराम तै मान जाइए, नहीं फिर मन्नै सारे तरीके आवैं मनाने के। मच्छर की ढाळ मसल देंगे, न्यू क्यों ना कह के आया? माँ, एक बार मौका जरूर देना चाहिए आदमी तै, अर वो समझदार लाग्गै है मन्नै, कर देगा काम। समझदार, समझदार कोन्या वो, वो है लालची। अर उसनै नू ना बेरा अक तेरे पाले किस तै पड़ रहे सैं। माँ, लालची सै ना, तो इन हाथां नै लाल कर लूंगा, किला नहीं जाण दूंगा, ध्यान राखिए या बात। बस, मन्नै यो ही चाहिए सै। न्यू जमीन क्यूकर हाथ तै लिकड़ जाएगी? चैणियां में लाकड़ी पड़ी सै, पां पीटण लाग रहा फिर भी। जमीन, जमीन। इतनी सुथरी छोरी पहली बार देखी है मन्नै तो इस गाम में। इस गाम की तो कोनी लागती भैया। चलो, करते हैं बात। बड़े नखरे हैं भाई इस छोरी के तो, बोलण तै पहले ही भाज गई। कोई ना, कितनी दूर जागी, इसे गाम में आणा जाणा है, उरे रहणा। आजकल छोरियां की कती शर्म भाज रही है, जित छोरी अकेली देखी, उड़ै आके खड़े हो जा हैं। कोड बर कही थी अक आ जा, पर ना, इसतै भी टाइम तै घर तै लिकड़्या ए कोनी जावै। मन्नै आड़ै टेंशन हो रही है, तन्नै मजाक भाळण लाग रे हैं। टेंशन, वो भी तेरै? बावली, टेंशन तो तन्नै मेरै कर दी, जब तड़कै पहली फोन खुड़का दिया अक जल्दी आ इब्बे। इसा कौन सा जरूरी काम हो गया था? जरूरी काम यो था अक तू अपणे भाई नै समझावैगा कि नहीं? वो म्हारा हाथ धो के पीछे पड़ लिया। मेरा भाई अर थारा हाथ धो के पीछे पड़ गया, बस या बात थी छोटी सी? इस बात खातर बुलाया हूँ तन्नै मैं इतनी जल्दी? बात सुण ली पहले पूरी। के बात? या छोटी सी बात दिखे तन्नै? तो इसा के कर दिया उसनै जो तन्नै नू लाग्गै कि वो तो हाथ धो के जमा ए थारै गेल्ली पड़ गया? मेरी बात सुण, म्हारी जमीन हम देवां अर चाहे ना देवां, हमनै बेचणी भी होगी तो हम अपणा इंसान डिसाइड करेंगे किस तै देणी है। लेकिन तेरा भाई, तेरा भाई तो नू कहवै कि या जमीन म्हारे तै द्यो, 5 लाख रुपये दे दूंगा, अर नहीं दोगे तो जबरदस्ती फिर उन्नै लेणी भी आवै है। बावली हो रही है के तू? मैं मेरे भाई नै एकदम सुथरी ढाळ जाणू हूँ, ठीक है? और 5 लाख रुपया में वो जमीन का सौदा कदे भी ना करै बावली। तेरे भाई की अगर तेरे तै साची बात बता दी तो इसका मतलब मैं झूठ बोलूं हूँ? हाँ, तू झूठ बोलण लाग रही है और तू मेरे भाई के ऊपर इल्जाम लगाण लाग रही है, ठीक है? देख निशा, तेरी मेरी दोस्ती पक्की है, अपनी दोस्ती के बीच में मेरे भाई नै ना लेके आवै। मैं किसे नै बीच में ना लेके आ रही, तेरा भाई खुद बीच में आण लाग रहा है। उसकी करतूत सुण ले पहला। के करतूत सुण ल्यूं? बस या बात सै ना, उसनै थारे तै नू कही अक 5 लाख रुपया में जमीन दे दो, तो मैं उस तै कह दूंगा। बस या कोई घणी बड्डी बात कोनी, कोई बवंडर कोनी हो, छोटी सी बात सै, बातां तै सुलझ सकै है। हाँ, अगर बातां तै सुलझता ना, तो मैं आराम तै ही बताती तन्नै। पर तेरे भाई नै मेरे बाप के ऊपर हाथ ठाया है, गळ पकड़्या है उसका, या छोटी बात कोनी मेरे खातर। देख निशा, तेरे तै मैं आराम तै बताऊं, मेरा भाई राम है, राम, ठीक है? और तू गळ पकड़ण की बात करै है, वो किसे तै ऊंची आवाज में भी कोनी बोलै। सही कहण लाग रहा है, तेरा भाई है ना, तू जाणता होगा। मैं तो झूठे बोलूं उसके बारे में। मेरे बाबू नै मेरे तै झूठ बताई है कि विक्की नै मेरा गळा पकड़्या है। झूठ, चल ठीक सै, तू कह ना, तो मैं मेरे भाई तै बात करके देख लूंगा, ठीक है? लेकिन मन्नै मेरे भाई पे पूरा विश्वास है, उसनै या हरकत करी पावै कोनी। राम है ना तेरा भाई, राम कोनी, रावण है वो। तू उसका चेहरा कोनी देख सकता, क्योंकि तेरा सगा भाई होग्या। पर मेरे बाप नै जो उसका चेहरा दिखाया ना मेरे तै, मैं उस बात तै कहूँ हूँ कि तेरा भाई राम कोनी, रावण है, रावण के अंश है उसमें। अर मेरा बाप कदे मेरे तै झूठ कोनी बोलै। या ही बात है निशा, तू टेंशन ना ले, मैं मेरे भाई तै कर लूंगा बात। या ही बात है ना, बस तू राजी रह। अरे ठीक सै, घणी हाइपर ना होया कर, चल चलांगे। बता दिया तो बात कर लिए। अब तो इतनी नाराज क्यों होया करै? ये फर्श भी कदे न कदे गोड्यां नै तोड़ैगा। किमे तो भगवान ने तोड़ राखे थे, अर किमे ये पड़ोसी कोनी जीण देंदे। के करां? न्यू कहा करें, आड़े बेरा पट्या करे। अगर इन छोरा होंदा ना एक, तो न्यू हो जा। आ गया के बाबू? हाँ, आ गया भाई। के बात, न्यू क्यूकर उदास सा हो रहा तू? ना, उदास कड़े हूँ। बाबू, बेटी सूं थारी, अर थारी शकल ने देख के नू बता सकूं, तम राजी हो के उदास हो? हाँ बेटी, न्यू तो बता ए सके उदास हूँ, पर ये उदासी का कारण है ना, किमे घणा लंबा होंदा हो है। मैंने सोचू था, सुथरे ढाल थम मन्ने गेड़ियां में दे दो ना, तो चिंता फ्री हो जाऊं, पर मन्ने दिखे ढंग, या कहाणी बणदी कोनी लागे। बस, बात घुमाण में है ना कति एक्सपर्ट हो बाबू तम। मन्ने तो नू पूछी, अक के बात होगी, क्यों उदास बैठे हो? बात ठा के ल्याए हो, तमने सुथरे ढाला गेड़ा में दे दूं। घणी चिंता हो रही है के म्हारे ब्याह की? जै हम ब्याह करके चले गए, तन्ने कौन संभालेगा फिर? बेटी, बाप सै ने जब तक कर्जवान हुआ करे, जब तक छोरी घरां बैठी रहे। आई समझ में? अर यो कर्जा उसे टाइम उतरया करे, जिब डोली घर तै छोरी की उठ जा। फिलहाल तो हमने किसे का कर्जा भी कोनी ले राख्या। हम बोझ हो रहे हैं के? ना बेटी। फिर इब बात बता दे के है आराम तै। के बात बताऊं तने? बताणा भी के होता बेटी, बस ये थारा ब्याह आली चिंता ही रह जा, और तो कोई बात बाबू, कोनी थी। एक बात बताऊं के तने? तेरी बेटी कोनी, बेटे सां हम। दो बांह है तेरी, अक जो बराबर में खड़े होकर ने तेरा कांधे तै कांधा मिला के साथ देवां। अर इब तू म्हारे तै भी बात छुपावैगा के? बेटी, छुपाणा के तो तने बेरा है, वो पड़ोसी कोनी के अपने खेत के? हाँ। वो अपने घर ले दे के 1.25 किल्ला है, दादा लाई जमीन। हाँ। हैं? उस किल्ले की जमीन की कीमत का तने बेरा है, 25 लाख रुपये लाग गए। पर वो पड़ोसी है ना जो गेला पड़ रहा है, वो नू कहे, "ये जमीन मन्ने चाहिए, मेरे लाग गए।" और मैं बताऊँ, बोले, "5 लाख रुपये दूंगा, अगर दे दे तो नाम करवा देगा तो बहुत अच्छी बात है, ना तो मन्ने जोर जबरदस्ती भी लेणी आवै।" यो कौन सा मतलब बाबू उसका? अक जमीन के तो राजी रजा तै नाम करवा दो, ना जोर जबरदस्ती कर लेगा। क्यों, उसके घर की जमीन है, म्हारी जमीन हम तो कोनी देते। चल खड़्या हो और बात करेंगे उससे। ये किसी बावली बात करण लाग रही बेटी? ये जवान छोरी ले जाके उसके बारणे खड़ी करूँगा के? हैं? अच्छा लागूंगा मैं? एक बात बताऊं बेटी, कोई बात कोनी, जो सै ना मैं सुलट लूंगा, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी। बाबू, चिंता तो आपै ए हो जा है, जब हमने नू दिखण लाग रहा अक म्हारा करता धरता, म्हारा बाप इतनी दुविधा में पड़्या है और उसने 24 घंटे टेंशन हो रही है, के हम उसकी टेंशन नहीं बंटवा सकते? बेटी, ये कर्मां में लिखी चीज है, और तन्ने पूछी कौन सै? कौन सै, बता तो सही। विक्की है। विक्की? हाँ। और बेटी, उड़े खेत में जाके, अपने आले खेत में दारू, बियर, आग अड़ंगे, सारी सिस्टम की स्थिति कर रखी है। एक पट्टा न्यू बिरान कर दिया उसने। और मैं आज जाके कही ना, "भाई, तू मेरे खेत में क्यों फतूर तारण लाग रहे है?" तो मेरी घेटी पकड़ के, हाँ। इतनी हिम्मत होगी के उसकी? वो ही रहेगा जो उसने घेटी पकड़ ली? हाँ बेटी, वो ही रहेगा, क्योंकि भगवान ने मेरा छोरा कोनी दिया। अगर मेरा भी छोरा होंदा ना, तो उसके सिर में लठ मार के पाड़ दे, मिनट दो लागे। कोई बात कोनी बाबू, तू काली ना माने। छोरा कोनी तो के हो गया, छोरा बराबर छोरी दे राखी है ना। ना बेटी। हर बात तो मैं आप कर लूंगी उसते। किमे ना। के ना? ना बेटी, तन्ने किमे बात कोनी करनी, तेरा बाप जीवै, मरया कोनी, मैं अपने आप सुलट लूंगा। तो रोज की रोज नू बेइज्जती करवा के घर ने बड़ेगा के तू? के बेइज्जती होती बेटी, कोई बात कोनी, नू कहा करे। के कोई बात कोनी बाबू, कोई बात सै या? बेटी। कोई म्हारे बाप पे हाथ ठा दे और हम चुपचाप बैठे रहांगे? गुंडा हो ना गुंडा, गुंडा तै डर जा है शर्म आला आदमी। शर्म आला सिर्फ न्यू डरै है कि तेरी बदनामी ना हो। और अपना के बिगड़ गया, कोई बात कोनी, उसने कह दी, धक्का मार दिया, गल पकड़ लिया, मैं आ गया, के बिजली पड़ गई, जान तै तो कोनी मारया। हाँ, पर जमीन कोन दूं जिंदा जी मैं। अच्छा, मतलब इब मैं नू बाट देखूं अक बाबू ना वो जान तै मार दे और फिर मैं जाकर उसने किमे कहूं, हैं? और बाबू, जा लिया वो जमाना, अक जो शर्म आला शर्म तै मरे है, और जब तक गंध गेला गंध ना हो लेंगे ना, इतने पार भी ना पड़े। किसी बात करण लाग रही बेटी, अगर गोबर में डला मारेगी ना, तो छींट अपने में लागेंगी। तू कह गंद गेला गंद नहीं होया करते। एक चीज बताऊं तने, बस थाम ए संभल के रहो, यो काम मैं अपने आप सुलट लूंगा। मन्ने के करना है, इब मरया कोनी और गाम राम जीवै सै। अगर एक बार नू कह देने गाम में रुक्का मार दिया, तो सारा गाम सै ना मेरे गेल हो लेगा, मन्ने विश्वास है मेरा गाम। और या बाबू गाम कट्ठा, हाथ पां धो ले, रोटी घाल लूं हूँ, और तो किमे होगा कोनी। किसे गुलगुले खाने हैं, गुलगुले तो जिद खाऊंगा सुथरे ढाल, जिद तम इस घर ते विदा हो जाओगे, ना तो कड़े टूक भाम थे। नू कही थी छोरी ने, इस दूध तले और गोष्ठी लगा दी एक आधी, पर क्या ना बेरा नी क्यां में खोई रहे। बाबू। हाँ। आजा साइड दे, इसी लाइट आ रही है, या छानी काटेंगे, गंडासा चलवा ले। ये छानी तो बाद में भी काट लेंगे, उस दूध के तले गोष्ठी तो लगा दे कम तै कम, वो तो गरम हो जा रे, सांझ ने फिर नू कहेगी जिम्या कोनी। बाबू, दूध भी गरम हो जाएगा या बिजली चली जाएगी, पहला न्यार काट ले ने, और टाइम पड़ा उसमें तो इबे 10 बजे हैं। हमेशा न तन्ने तेरे मन की करनी, मेरी तो कदे मानै ही कोनी। बाबू। बेशरम, तेरे हलक में पानी क्यूकर उतरण लाग गया सै? तो के हो गया माँ, के बर्ताव था तेरा यो? तेरी माँ की तो जगह जगह बेइज्जती करण लाग रहे सैं लोग, और तू, पर तन्ने तो कहण का फायदा भी के सै? वो विक्की कड़े गया? ऊपर बैठा है चुबारे में। विक्की रे, तू तो लुगाई बरगा सै, तेरे आगे कहो ना कहो, कोई फायदा कोनी। अरे विक्की, तले पड़ जा। हाँ माँ, के हो गया? बात के कोनी होई, वा पूछ। कति नाश हो गया बे। तो माँ, किमें होया भी होगा। सुन ले फिर। न्यार काट ल्यां या लाइट चली जागी। लाइट चल। राजेश। आगी जले पर नमक छिड़कणे है, और कोनी सुहाण होई के तेरे। एक बात बताऊं, जिस चीज का तू सपना देख रही है ना, वा भूल जिए। तेरा धणी पां पटक के मर गया, our new तू मर जाएगी। एक बात सुन, तेरे छोरी ब्याहण जोगी होई है, अर इब भी तू इतनी एड़ी लगाई बैठा सै। एक बताऊं तेरे आगे, मेरी छोरी मन्नै ब्याहणी, तन्नै के टेंशन इस बात की है? और दूसरी बात और, छोरा जवान हो रहा, मन्नै बेरा है, मैं बूढ़ा हूँ, पर हाथ जोड़ूं तेरे आगे, छोरे नै समझा दिए, जो मेरी जमीन कानी आँख ठावै है ना, वो गलत सै। एक तो मेरी बात सुन, जबान संभाल के बोल, तेरे फायदे खातर आई सूं मैं। छोरा तो बल्कि 5 लाख की कहता, अर मैं 6 लाख लेके आई सूं। 6 लाख में तू मेरी जमीन खरीदे के? तेरे 6 लाख नै लेके अर आड़े तै एड़ियां कै थूक लगा के तळस जा। बस माणस अर माणस के बीच सै तो इसे में भला सै, पड़ोसी गाम के हाँ, भाईचारा खराब ना करे बस। इब भी सोच ले, मौका पड़्या सै। सोच राखी सै मन्नै। नया खून सै छोरे का। तू देख लिए, तेरे छोरे नै भेज दिए, के तीर चलावैगा वो। आई समझ में? गाम राम जीवै सै, मरया कोनी। एक बार रुक्का मार दूंगा ना गाम में, भाई न्यू न्यू हो रही मेरे गेल। ये देख, तेरी आँख पाट जाएंगी, इतनी रकम देखी सै के कदे? तू घाल के इसने गोज में घाल ले तेरी ने, और चाल जा तो बोल बाली। सोच ले, छोरी जवान हो रही सै। फिर के कर देगी? के कर देगी तू? के कहना चाहवै सै, या बता ना मन्नै। मैं या कहना चाहूँ सूं, छोरी बिना बाप के होंदे आनी टाइम नहीं लागेगा। जितना जल्दी समझ जाएगा ना, तो ठीक रहेगा। समझ रहा हूँ, आगे निकल रे तू। माँ, घणी देर हो ली। क्या की माँ, मारे ना गोली इतना लेके, तलाक करके आ गई यार, चाल के। निकल जा आड़े तै, इन्ना तो हराम का खाण की आदत पड़ रही है। चल। के बावड़ बावड़ देखे सै या। एक बात सोच लिए, तन्नै आज मेरे धक्का मार के बहुत बड़ी गलती करी सै, या बहुत महंगी पड़ेगी तन्नै। तेरे बरगी नै घणी देखूं, हराम का धन खाण आली। माणस अर माणस के बीच है ना, आड़े तै बोल बाली चाल जा, दोबारा शक्ल ना दिखाइए, और देखूंगा तू के करेगी। बाबू चाल ना, इनकी तो आदत आ जा साढ़े चाल की। हराम का खाण की, हमनै और भी काम सै। तो इसा काम ही क्यों करया करो माँ, जिसा करोगे ना उसा भरोगे। घणा बड़ा कोनी हो गया तू, घणा ज्ञान हो गया तन्नै? तन्नै तो गलत लागू है भाई, सच्चाई कह दी ना, और सच हमेशा कड़वा लाग्या करे। भाई, यो ऐसा एक हरिश्चंद्र है, जो सच बोलै सै। वो सतयुग था, अर इब कलयुग सै, तो खोस के खाणा पड़्या करे। हराम का कोनी खोस के खाया करे माँ, खोस्या भी वो जाया करे जो खुद का हो। मेरी बात सुन, तू भूल गया वे दिन, जब बाप खाट पे पड़्या था, के कह के गया था? कुछ कोनी चाहिए मन्नै जिंदगी में, बस मेरा यो सपना है ना जो, यो पूरा कर दियो। तू भूल सकै वा बात? मैं कोनी भूलूं। भाई, बाबू नै जिसे कर्म करे, उसा भगवान नै फल दे दिया बाबू तै। ठीक है, बाप का साया तो सिर पर तै उठा लिया, लेकिन मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू इसे काम ना करे, मेरे बाप बरगे भाई का साया भी मेरे सर पर तै उठ जा। बहुत बढ़िया करण लाग रहा है। एक बात बताऊं तन्नै, याद सै मेरै वो दिन, तै भूल गया होगा। मेरे बाप नै जो मेरे तै कही थी ना, वो वादा पूरा करके दिखाऊंगा। उसका खून हूं मैं। शाबाश बेटा, तेरे तै या उम्मीद थी मन्नै। तन्नै तो इस घर का नाश करके धर रखा माँ। ये भाई के ऊपर कितने केस हैं, तन्नै बेरा है? रोज चौकियां में जाया रहा है। चल भीतर हो ले, चल। बेटा, यो बेरा ना कौन सी दुनिया में खू रहा सै? माँ, सारी बात छोड़ दे, मेरे तो बस या आग लाग रही है, उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी जो तेरे धक्का मार दिया उसने? उसकी है ना, सारी पुश्तें खो दूंगा, ध्यान रखिए या बात। मैं भी नुए चाहूँ सूं। हरामजादे नै मेरी बेइज्जती करी थी ना, उसका नतीजा तो भुगतना पड़ेगा। अर न्यू बिना मानै भी कोनी हो। समझ में नहीं आ रहा, करां तो करां के यार, दिमाग भसड़ में कर दिया बुड्ढा ने। ए देख, शिकार खुद शिकारी के धोरै आ गया। नू तो जमीन आणी नहीं थी, ईब आवगी जमीन। अर वो तो के, उसका खानदान भी जमीन दे के जागा। चल विक्की। मेरी बात सुन, जिस तरह ले आया हूं ना तन्ने, चुपचाप बैठी रह, नहीं जान तै मार दूंगा, समझ गया? ए, रुक जा, रुक जा। इधर यो मिला, ये तेरा बाप तो फोन है। हेलो। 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 राजेश। हाँ, कौन बोल रहा भाई? तेरा काल बोलूं हूँ, विक्की। हाँ, हाँ, बोल, के था? के था? के बात है? छोरी घर नै कोनी आई? हैं? छोरी घर नै कोनी आई के? तू के कहवै है? सही सही बता मन्नै, के बात है? के बात है? सुन ले। हाँ। बाबू, बाबू, मन्ने बचा ले। बाबू, बाबू। सुन ली आवाज। विक्की, बेटा, देख, देख भाई, अगर मेरी छोरी किमे ना की, तन्ने दो तीन मैं सब किमे दे दूंगा तन्ने। 1 घंटा का टाइम तेरे धोरै। ना, मैं आ जाऊंगा। 1 घंटा का टाइम है तेरे धोरै, 1 घंटा में चुपचाप आके और साइन करके चला जाइए, तेरी छोरी ले जाइए। ठीक है भाई। नहीं तो सुन, 1 घंटा तै अगर 1 सेकंड भी ऊपर होगी, हाँ। तो आज तो तू बिना छोरी का हो जाएगा। ना, ना भाई। ये बाबा तेरा बाप अच्छा। मैं कई दिनों तै कहूँ था, अरे मान जा, अरे मान जा, पर तेरा बाप की है ना नीत खराब सै। उसने नू सोची, के करेगा विक्की, आला काम ले रहा था, पर उसने नू कोनी बेरा, मैं जितना अच्छा हूँ ना, उतना ही गंदा भी हूँ, समझ गई? ए, मैं ना, बोल लो ना, बोल लो ना, समझ गई ना? चप्पड़ चप्पड़ ना कर ज्यादा। हाँ? आवाज आने नहीं चाहिए। ये आवाज है ना, मेरे काना में आवे ना जब, खाना होया, क्योंकि तेरा बापू ने तेरी जम्मा भी परवाह कोनी। उसने तेरी चिंता होती ना, तो वो इब तक आ लेता। समझ गई? पर ना, टेंशन तो है कोनी तमने, पर कोई बात कोनी, जमीन जमीन कोनी, इब वो सब किमे नाम करा देगा। कोई टेंशन नहीं इस आदमी ने, कितना लेट हो रहा है। आ तो गया। विक्की, विक्की, बेटा, पाँ पकड़ूं। मेरी बेटी छोड़ दे। लोग कहा करें, आदमी का ताज होया पगड़ी। ये तेरे पायां में धरूं बेटा, मेरी बेटी छोड़ दे। छोड़ दूंगा बेटी ने, मन्ने नाटी है के? पर पहले मेरा काम तो पूरा हो जा, जो करवाना है। बेटा, तू जो कहोगा ना, मैं वो कर दूंगा। एक बाप की पगड़ी है तेरे पायां में। देख, तूने जमीन नाम करवानी, जमीन नाम करवा ले, मैं जमीन नाम कर दूंगा। मेरी बेटी कड़े है, मन्ने बता दे बस। तो इतना गिड़गिड़ान लाग रहा, यो काम पहले कर देता, तो यो दिन ए कोनी आता। कोई बात कोनी बेटा। वो कहा करे ना, जब शेर मुंह पाड़ता हो ना, तो समझ जाना चाहिए कि यो बुड़का भरेगा। भाई, गलती होगी मेरे ते बेटा, गलती होगी विक्की। पर वा ए बात सै, तेरे कोनी समझ में आवे। ना तू ले, नाम कर दूंगा, तू जड़ै कहेगा ना, मैं उड़ै साइन कर दूंगा। बस न्यू बता दे, मेरी बेटी कड़ै है? आ तो थ्यावस राख ले, अक पहले तन्नै बेटी दे दूं, देखिए कदे बिना बेटी के जावे। ना बेटा, न्यू ना बोल, ले, मैं साइन कर दूंगा, ले। जो काम है वो चुपचाप पूरा कर ले अपना। या सै तेरी फरद? हाँ। राजेश। हाँ, हाँ। निहाल सिंह। हाँ, हाँ भाई। दुर्जन पुत्र। जी। हाँ भाई, ठेकेदार। या है, या है। ले फिर। रुक जा, जल्दबाजी ना कर, शांति राख है। पूरा साइन कर। और बता। इस पर और कर दे आखिरी पे। यो अड़ै ही खड़्या सै के? बेटा, एक तो बता दे। और सुन। हाँ। एक चीज दिमाग में बिठा लिए। हाँ। वा जमीन किसकी है? वा जमीन तेरी है, मन्नै कोनी जमीन चाहिए, मन्नै मेरी बेटी चाहिए। हाँ, विक्की की। हाँ। विक्की की है वा जमीन। विक्की, वा छोरी तो मर ली। एक के मस्ती में पड़ी सै, घूरै कैसे मर का नहीं। तेरे बाप नै कोई चिंता कोनी, चिंता होंदी ना तो इतनी चाल आंदा वो। हरामजादी, तू समझा ना सका जी तेरे बाप नै। के जमीन का टुकड़ा, एक के तो किल्ला था, अर जब हमारा नाम करवा दे तो क्यां नै या नौबत आवै थी अर क्यां नै झंझट करणे थे हमनै। ए छोरी, खड़ी हो। यो छोरे नै के कर दिया? जान तो मारण की थोड़ी कही थी। हे भगवान, मन्नै तो न्यूए तो कही थी, जमीन नाम करवाणी सै। बेटा, बता दे, मैं तेरे पाँव पकड़ूं। देख, मेरी छोरी नै, मन्नै मेरी छोरी दे दे बस, मैं चला जाऊंगा। देख, जमीन भी तेरे नाम करवा दी। देख, देख, मैं तेरे पाँव पकड़ूं, इससे बड़ी कोई चीज कोनी, मेरी बेटी दे दे मुझे। देख राजेश, मेरा कोई मकसद कोनी था कि मैं तन्नै कोई हानि पहुंचाऊं। यो इतना जो कुछ भी करया है ना, यो भी सिर्फ मन्नै इस मारी करना पड़्या, तू आराम तै जमीन कोनी देवै था। हाँ, बाकी तेरी छोरी गैल मन्नै इसा किमे गलत कोनी करया, अर ना मन्नै तेरी छोरी के थप्पड़ चट्टू मारे। बस वा उसकी किस्मत है कि वा बच कोनी पाई। अर उस तरह भी छोरी तेरी जवान हो रही थी, पैसे तेरे पै थे भी कोनी ब्याह खातर, जमीन है वा हमने ले ली सारी। निचिंत हो गया तू, कोई बात कोनी, मैं तन्नै किमे 2-4 लाख रुपये दे दूंगा, उसका दाह संस्कार कर दिए अर तन्नै दिक्कत कोनी आवैगी। ठीक सै ना राजेश? माँ। राजेश, राजेश। बेटा, क्यों, के हो गया? माँ, मन्नै तो इसा किमे करया भी कोनी, पर कोई बात कोनी, तू चिंता ना करे। दोनों बाप बेटियां नै इस तरह ठिकाणा लगा दूंगा, जिस तरह इसकी जमीन आपां नै ठिकाणा ले ली। ठा इन्नै फटाफट बता, जल्दी ठा। अरे माँ, टेंशन ना लिए, रात होते इनकी लाश दोनों बाबू बेटियां की ठिकाणा लगा दूंगा मैं। ले भाई माँ, इब मेरा बाबू नै शांति मिल गई होगी ऊपर बैठे नै। उसका जो सपना था, आज उसका चांद नै पूरा कर दिया। वाह बेटा, कती मौज कर दी। पर आज यो दिन भी कितना बड़ा हो गया। एक काम करिए, जिस तरह दिन छिप जा, इन्नै घाल गाड़ी कै म्ह अर किते नहर में फेंक आइए। माँ, मैं बस न्यूए बाट देखण लाग रहा हूँ, कद रात होवे अर कद मन्नै शांति मिले। अरे बेटा, इतने दिन इंतजार करया सै, तो या रात भी होण आली सै। सही कहे माँ, तब जागो जब सवेरा। पुलिस म्हारा घर नै? गुल्लू भी तो सै इसके साथ, इसका दोस्त होगा विक्की। पुलिस। गुल्लू बेटा, यो तेरा दोस्त सै के? मेरा दोस्त कोनी माँ यो, यो भाई का दोस्त है। मेरा दोस्त? हाँ, सरकार नै या वर्दी म्हारे तै इसी पहरा दी। म्हारे धोरै बहुत दोस्त आवैं हैं, जो लायक होवै है वो सुधर जा है, अर जो नालायक हो उसने हम सुधार द्यां हां। और जनाब, यो मेरा भाई जरूर है, लेकिन यो सुधरणिया में तो कोनी। यो तो सिर्फ सिधर सका है। कड़ जा भाई। अर या गलती इसकी कोनी, या गलती मेरी माँ की सै। गुल्लू। चुप क्यों सै माँ, बोल नहीं बे। गुल्लू। मन्ने के कर दिया? के कर दिया? जो कांड तमने आज करया है ना, वो मन्ने मेरी आंख्यां तै देख्या है अर कानां तै सुण्या है। अर गुल्लू, आंख्यां देखी माखी ना खाओ माँ। जनाब। भाई, किसी बात करण लाग रहा तू? हमने के कांड कर दिया, माँ? के कांड कर दिया? अरे माँ, मैं तन्ने रोया करदा ना, कर दिया ना वो काम, कर दिया होगा। उस दिन भी मैं तेरे तै नुए रोऊं था। अक माँ, इसने ना इतना चढ़ावा सर पर, ना इतना चढ़ावा। अक छोटा जमीन का टुकड़ा खातर इसने दो जना की जान भी ले ली। बन गई ना भाई बाबू वाली, बन गई होगी। बेटा, हमने किस दो जने की जान ले ली? म्हारे पर तो माखी भी ना मरे। घणी सूधी ना बणा माँ, ठीक सै? और घणी सफाई देने की कोई जरूरत कोनी तन्ने। थारा फैसला तो ही पुलिस अपना आप कर देगी। ले जाओ जनाब इन्ने। चल। गुल्लू। भाई। गैल ना खिंचा। बाबूजी, हाँ, किम्मे कोनी करा मेरे बेटे ने। हे भगवान, यो के हो गया? म्हारे टिंगर ने म्हारे पां काट दिए। यार, मन्ने नू बता दे काजल, बस तै मेरी जमानत क्यों करा के लाई है? जमानत? मैं तन्ने याद है, पहली बार मिले थे आपां उड़े। हाँ, कॉलेज आगे। उस टाइम ते पसंद करूँ थी, बस कदे कहण का मौका ना मिला। तो प्यार करूँ मैं तेरे ते, छुड़ा के तो ल्याऊँगी। तो या बात तन्ने मेरे ते पहले क्यों कोनी बताई? विकी, बताण की कोशिश तो बहुत करी, फिर कदे मौका ना मिला। कदे तेरे दोस्त तेरी गेला होया करते, कदे मेरी हिम्मत ना पड़ी, और कदे तू गाड़ी लेके चल्या जाया करता। जब भी मैं सोचूं यार कि मैं कदे तेरे ते मिल्या नहीं, कदे तेरे ते बात नहीं करी एक दिन के अलावा, और उस दिन भी बात क्या हुई थी यार, सिर्फ मैं तेरे पास आया था बात करने खातर और मैं चली गई और थी। तू चली गई थी। बाकी एक चीज बताऊं? हाँ। वो किसी ने कही है कि आदमी शिद्दत और ईमानदारी तै अगर किसी चीज ने पसंद करे ना और मांगे, तो वा उसने मिल जाया करे। अच्छा, इतनी शिद्दत तै मांगी थी तन्ने मैं? यार, ये बात चीज मैं सिर्फ महसूस करा सकूँ हूँ। कौन से मंदिर में गया था? बता कोनी सकता। मंदिर मंदिर की छोड़ यार, मन्ने तो तू दिल तै मांगी थी और तू मेरी होगी, बस और क्या चाहिए जिंदगी में। एक बात बताऊं विकी, अगर आज मेरे माँ बाप जिंदा होते ना, तो शायद मैं तेरे धोरे ना होती। मतलब, तेरे माँ बाप कोनी? 12 साल की थी मैं, जब मेरे माँ बाप मन्ने छोड़ के चले गए थे। और प्यार का तो बेरा ही कोन्या के होया करे, क्यों किसी ते मिल्या ही कोन्या। जब जब मैं तन्ने देख्या करती ना, मन्ने एक अपनापन सा महसूस होया करता। मन्ने नू लाग्या करता, मेरा कोई अपना है। कोई बात कोनी, तन्ने जो भी बात बोली है ना, वे मैं तन्ने महसूस कराऊंगा और जिंदगी भर तन्ने ऐसा ही लगेगा जैसे मैं तेरा अपना हूँ। अरे चिंता ना करें, चल तन्ने माँ तै और मिलवा दूँ। माँ भी वेट करती होगी कि छोरा होगा, और उसने तो बेरा भी कोनी, यो भी सरप्राइज है माँ खातर। माँ, कम तै कम नू तो बेरा पाड़ लेंदी, छोरी कौण सै, कित की सै, किसकी सै। भाई नै छुड़ा ली अर तन्नै बहू बना ली, यो कोई मतलब है? अरे तू जाण है, तू तो कित्ते तै भी कोनी, निर्भाग सै अर निर्भागी रहेगा। तू नू देख, या भाई नै छुटवा ल्याई, तो इस तै भागवान मेरी खातर और कौन होगा? अर फिर ब्याह करवा दिया, अर तू तो अपना भाई का भी कोनी, तन्ने तो उस दिन भी पुलिस बुला ली थी। गलत कोनी बुलाई थी माँ, सही बुलाई थी। भाई नै जुल्म कर राख्या था और उसकी सजा उसनै मिलनी चाहिए थी, और वा गई मिल। हाँ, तू भाई का कोनी ना, तो तू म्हारा के हुआ था? अर देख, घर में बहू आ गई, बहुत अच्छी बात सै। इसने छोरा ने भी काढ ल्याई और ब्याह भी कर लिया, आज घर में चांदणा सा हो रहा सै। बात भाई की कोनी माँ, बात सही और गलत की है, ठीक है? और मन्ने सही का साथ दिया था, तेरी की ढाल नहीं जो गलत का साथ दे बैठा। अरे तू चुप रह, तन्ने क्यां का ना बेरा, आगी समझ में? तू तो घर में रह के म्हारे गैल दुश्मनी बांधणा चाहवै सै। तन्ने नू ए कोनी लागदा अक वो तेरा भाई सै अर मैं तेरी माँ सूं। सही कहो माँ, आज मन्ने बेरा पट गया। मन्ने तेरी कोख तै जन्म जरूर लिया है, लेकिन तन्ने कदे बेटा ना मान्या। हाँ, कोख तै तो मेरी ए तो जन्म लिया सै, पर मन्ने बेटा कहंदे ने शर्म आवै सै। सही कहो माँ, शर्म तो तन्ने आवेगी, क्योंकि तन्ने कदे बेटा ही ना मान्या मैं। पर माँ, तेरे सहारे की वजह तै म्हारे सिर पै मेरे बाप का साया उठ गया। अर माँ, मन्ने इसा लाग्गै है, जै नूए रह गया ना, मेरे सिर पै तो भाई का साया भी उठ जाएगा। इसी मुंह मत काढ़िए, बिटोड़े मत तो गोसे लकड़े, इसा कुछ ना होवे। सब कुछ ठीक ठाक होगा। ठाठ हो जाएंगे राजा बरगे, बावला। की? माँ। बेटा, आ गया तू? हाँ माँ। बेटा, या गुड़िया? माँ, या काजल है, इसे ने मेरी जमानत करवाई है। जमानत करवाई सै? बेटा, या तो अपनी कोई रिश्तेदारी में भी कोनी, मन्नै तो या देखी भी पहली बार सै, पर इसने जमानत क्यों करवाई? माँ, या मेरे तै प्यार करे है अर मैं इसतै प्यार करूँ हूँ। बेटा, ये तो सोने पै सुहागा हो गया। तू भी बाहर आ गया अर इसने भी गैल ले आया। तो बेटा, देर किस बात की? इसके माँ बापां ने बुला ना, आपां चालां इनके घर ने। माँ, माँ बाप कोनी इसका, अनाथ है या। माँ बाप कोनी? बेटी, कोई बात नहीं, ना माँ बाप सै तो मैं सूं तेरी माँ। अर चाल, भीतर चाल तू। चाल बेटी। माँ, मन्ने कदे पहले तेरे तै कहने का मौका कोनी मिल्या, तो ये बता पाया या बात। कोई ना बेटा, तू चिंता ना करे, काल ए कोर्ट में जाके तेरा ब्याह करवा दूंगी। अरे बेटा, चाल, भीतर चाल, घणे दिनां में आया सै, चूरमा बना के खुआऊंगी मेरे बेटे ने। अरे माँ, गुल्लू कित सै? भीतरे पड़्या सै, उन्नै कड़ै धरती ओटे सै। डट जा, मैं खोलूं सूं भीतर तै। उरे तो आ जाओगे ना माँ? आड़े तै क्यूकर आ जाओगे बेटा, सोण शास्त्र तो सारे करूंगी। ठीक सै माँ। डट जा बेटा, मन्नै गेट खोलण दे। एक मिनट रुक जा। इब आओ, अर थाली लियाऊं सूं मैं, 2 मिनट रुको तम। ले बेटी। चल, सोला पा धरिए बेटी पहले। चलो तम भीतर ने। चलो बेटा। देख काजल, जो चीज भी है, सारी तन्नै बेरा है, सब कुछ तन्नै देख लिया। बस मेरा आगे पीछे एक मेरी माँ है, और मेरी माँ तै बढ़कर मेरे खातर कुछ भी नहीं है। तेरे तै सिर्फ एक ही उम्मीद है मन्नै कि मेरी माँ ने जिंदगी भर खुश राखिए, उसने कदे भी किसी प्रकार का कोई दुख ना दिए। हाँ, मेरा भाई है एक छोटा, वो ठीक है, उसने किसी चीज तै कोई मतलब ही कोनी, वो अपना काम तै काम रखे है। टेंशन ना लो, मैं आपकी माँ का इस तरह ख्याल रखूंगी, वो भी याद रखेंगी कि हमारे कोई बहू आई है। वो तो मन्नै तेरे पे विश्वास है यार कि तू जिंदगी भर माँ का ख्याल रखेगी। बस मैं तो न्यू सोचूं हूँ, देख यार, अपनी लाइफ किस तरह शुरू हुई है और बेरा भी कोनी पाट्या आपां हस्बैंड वाइफ बन गए। इबे तो बहुत कुछ ऐसा होना बाकी है जो आपने सोची भी ना। मतलब? मतलब, माँ की इतनी सेवा करनी है, आपकी सेवा करनी है, बालक चिलक भी होवेंगे, और फिर माँ मन्नै जिम्मेदारियां तै मुक्त भी तो करनी है। हाँ, ये तो सही है यार। आगे सारा इब तन्ने देखना है घर का, क्योंकि माँ के तो दिन आ गए आराम करने के। और फिर माँ ने माँ की जिम्मेवारी पूरी कर भी दी, पाल दिए, पोस दिए, ओड बड़े कर दिए। और फिर देख, तेरी किस्मत में मैं भी भेज दिया माँ ने। सही कहो हो, मेरी किस्मत में ताम ए लिख रहे थे। ये बैठी बैठी बातें करे जागी या सो भी जावां, सारा दिन हो गया, थक गए यार। घणा टाइम हो गया, जिम्मेदारियां तै मुक्त कर दी मैं मेरी सासू ने, बेचारी थक गई होगी। बूढ़े हाड हो रहे हैं, काम कर करके थक गई होगी सासू माँ। हरे राम, राधे श्याम, जय सिया राम। हे मेरे मालिक, सबका भला करिए, उसमें हमारा भी हो जाए। जय सिया राम, जय सिया राम। राधे राधे, राधे राधे। माँ। हाँ बेटा। ले, चाय पी ले। आए बेटी, तू इतनी बखत तै क्यों उठ ली? बैठ जा। वारी सी उठ ले रे बेटी, अर के घणा काम सै अपणै, थोड़ा बहुत मैं भी करवा दूंगी तेरे गैल लाग के। इब मैं आ गई, इब तेरा काम करने का टाइम गया, इब तू बस आराम कर। हे बेटी, तेरे बरगी भागवान बहू जिस घर में आ जा, उनका तो मौज ए मौज सै। जुकर मेरी मौज होगी, इब तो आराम करूँगी। हाँ माँ, भागवान तो मैं हूँ ए। अरे देखिए, तू मन्ने जिंदगी भर याद करेगी कि कितनी भागवान बहू थी, कितनी अच्छी चाह बना रखी है, देख ना। हाँ बेटी, अर बहुत ए बढ़िया चाह बन रही सै, अर सारी लुगाई तारीफ करण लाग रही सै। हे, बाला का छोरा तो बहुत सुथरी बहू ल्याया सै। अर बेटी, मन्ने तो तू बहुत घणी प्यारी लागे है लाडो। और माँ, के खावेगी आज तू? बेटी, खिचड़ी बना ले बाजरे की, हल्की हल्की ठंड सै, स्वाद लागेगी। हाँ, हो सके तन्ने बनानी? हाँ, हाँ माँ, आवे तो मन्ने सब कुछ है। फिर आज तो कुछ मीठा होना चाहिए ना, पहली रसोई है मेरी। हाँ बेटी, मैं तो या बात भूल ए गई थी। पहली रसोई में तो मीठा ए बण्या करे सै, हलवा बना लिए। हाँ, हाँ माँ, हलवा, हलवा के, तू कह तो खीर भी बना दूँ। अच्छी तो लगती होगी तन्ने? हाँ बेटी, खीर भी बना लिए। हाँ। क्या हो गया, बोलती क्यों ना? बेटी। हाँ। क्यों घबराहट सी हो? घबरावट नहीं, घबराहट। जी भी घुटता होगा माँ, है ना? दर्द भी होवे के किते? क्या हो गया माँ? बेटा। हाँ, जी घबरावे है के? बेटा। हाँ। हाँ, पानी। पानी? ले आऊँ, रुक जा। पानी। माँ, ले पानी पी ले, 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 ले ना। जुबान बाहर निकाल, बहुत लंबी जुबान है तेरी, ले। हाँ, ले, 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 पानी, पानी, पानी पी। क्या हो गया, पिया ना जाता? पी ले ना। माँ, रसोई ना खावे के? पहली रसोई है मेरी। हलवा, चूरमा भी बना दूँ तू कहवे तो। माँ, उठ ले ने। काजल, ऐसा क्यों है? क्या हो गया? माँ, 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 माँ! काजल, हंसण क्यों लाग रही है तू? माँ के क्या हो गया? माँ! मर गई। माँ! मर गई? अरे तू भी मरेगा। काजल, यो तन्ने के करया? मन्ने तो तेरा साथ दिया है यार। तू मेरे ते प्यार करया करती काजल। क्यों करे तन्ने यो? क्यों करे? क्यों करे तन्ने ऐसा? क्यों करया? तन्ने सोची? तन्ने सोची जब मेरी भाण मारी थी? तन्ने सोची जब मेरा बाप मारा था? अनाथ बना दी मैं। अनाथ बना दी? तेरा बाप? हाँ। काजल, कौन है तू? मैं उसे राजेश की छोरी हूँ, जिसकी तन्ने एक जमीन के टुकड़े खातर जान दे दी। किस ग्रंथ में लिख रखा है, अगर कोई अपनी हक की कमाई ना दे तो उसने जान तै मार दो। और वा निशु, उसकी क्या गलती थी? वा तो कती निर्दोष थी, तन्ने कोई भी ना छोड़ा। के माँ, भाई, माँ, माँ, भाई, भाभी, के हो गया माँ अर भाई का? कुछ ना, वो ही हो गया जो इनकी गेल होना चाहिए था, जो मेरे बाबू और बेबे गेल होया था। मतलब भाभी, तू निशा की बेबे? हाँ, हाँ, मैं उस निशा की भाण हूँ जो तेरे भाई ने बेरहमी तै मार दी थी। तो भाभी, कानून इन्ने तो सजा देण का लाग रहा था। मन्ने मेरे भाई पे गलती हुई, पर तन्ने या बहुत बड़ी गलती कर दी भाभी। कानून धोरे इंसाफ कोनी, मन्ने मेरा इंसाफ खुद कर दिया। ना भाभी, इंसाफ तो ही होगा। हेलो जनाब। भाभी, तन्ने थोड़ी बहुत तो सोचनी थी। मान्या मेरे भाई ने गलती कर राखी थी, लेकिन तन्ने भी तो उस गेली सात फेरे लिए थे, जीवन साथी बनाया था तन्ने वो अपना, लेकिन तन्ने यो कदम ना, या है वा जिसने मेरे माँ और मेरा भाई मारे हैं। काजल, आपने वाए गलती कर दी ने। मैंने उस दिन के समझाई थी आप तै? देखो जी, जो होया है बुरा होया है, लेकिन आपने अपना आपा संभालना पड़ेगा। सारे घर की जिम्मेवारी आपके ऊपर है, और आप पे नू बैठ जाओगे तो किस तरह काम चलेगा? जिम्मेवारी? जिम्मेवारी तो रही ए कोनी जनाब, जब घर में ही कोई ना रहा। अर उनने छोड़ूं कोनी मैं। आप चिंता ना करो, उनने सजा कानून देगा। बस आप अपना ध्यान रखो, आपने कोई दिक्कत हो तो मेरे धोरै फोन कर दियो। कानून? किस कानून की बात कर रहे हो जनाब आप? जब वो मेरी भाण ने ठा के लेके गया, जिब कित था वो कानून? जब मेरा बाप मारा उसने, जब कित था वो कानून? कानून पे कुछ कोनी होवे जनाब, इब सजा मैं दूंगी, मैं लूंगी बदला मेरी भाण का और मेरे बाप का। देखो जी, जल्दबाजी में लिया होड़ा फैसला गलत होवे है। आप जो कुछ भी करोगे ना, वो गैर कानूनी होगा और आप भी दोषी बन जाओगे फिर। ठीक है जनाब, चाय पियोगे आप? ना, कोई दिक्कत हो तो फोन कर दियो। जनाब, मेरा तो इस दुनिया में कोई कोन रहा, ले जाओ इसे। काजल, मैं लेडी पुलिस ने कोन ले रहा, और मैं यो ही चाहूँ हूँ कि आप आराम तै उठ के जीप में बैठ जाओ, मन्ने जबरदस्ती नहीं करनी पड़े। चलो।